मया म बइहाय एक झन टुरा ह टुरी ल इम्प्रेस करे खातिर चोर बन गे, फेर 24 घंटा के भीतरी ही पुलिस के हत्थे घलो चढ़ गे। का हरे पूरा मामला, चलो मैं ह आप मन ल बताथों। राजधानी रायपुर म एक झन टुरा ह अपन गर्लफ्रेंड ल इम्प्रेस करे खातिर चोरी के रास्ता पकड़ लिस। अपन गर्लफ्रेंड ल महंगा बाइक म घुमाए के चक्कर में ओहा अपन संगवारी संग मिलके बुलेट के चोरी कर लिस। मामला के खुलासा तब होइस, जब 24 घंटा के भीतर ही पुलिस ह आरोपी ऋषि शुक्ला अउ रोहितेश चंद्राकर ला गिरफ्तार कर लिस। पूछताछ म ऋषि बताइस कि ओहा एक झन टुरी ले मया करे अउ ओला खुश करे बर बुलेट म सैर कराना चाहत रिहिस। ए खातिर ओहा कमल विहार म एक घर के बाहिर खड़े बुलेट ला पार कर दिस। चोरी करे बर ऋषि पहिली ले कुछु नइ जानत रिहिस, तेखर सेती ओहा यूट्यूब म देख-देख के बाइक के लॉक कइसे खोले जाथे, एखर तरीका सीखिस अउ चोरी के घटना ला अंजाम दिस। फेर कहिथे ना, किस्मत ह साथ नइ दिस अउ अपन प्रेमिका ला इम्प्रेस करे के सपना पूरा ले पहिलीच पुलिस के हत्थे घलो चढ़ गे। इश्क के जोश म उठाए कदम अब ओमन ला जेल के हवा खवावत हे। छत्तीसगढ़ी म खबर देखे बर वयम सीजी ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।